खेलावन के नाती तोहर मुड़ी हम ना चूल्ही में ना झोंक देनी तो कोई हो होई देख हो आय हमरा के ही मजाकिए बनैले बटे जब देखत हई मजाक करत रहत हमरा से नती जान है अपना माई या बहिन से मजाक करी हो होई देख नतिया के हाथी को रहे तो हम गोदी में खेलावत रहनी है आज हई नती के बेटा हमार मजाक उड़ावत रहन तनी तू भेटा जा हमरा के तो देखा हम तहरा के संग का करतनी आई हो मैया हइसन हो गइल बा दुलुम न नतिया हमरा के रास्ता में चलल दुलुम कहले बड़ा सन बताओ हइसन जुग जमाना आ गइल बा का ए भगवान जी एकदम अनहेर मचा दिहले बड़ा सन न आई हो बाबू रास्ता नहीं खे चलल लायक अब हाँ रास्ता में चलल एकदम दुलुम कहले बड़ा सन हइसन जुग जमाना आ गइल बा का करे के बा हो बाप रे बाप अरे काकी प्रणाम खुश रह काहे इतना खिसियल बड़ू हो अरे जान तोरा बचवा का हर हम खेलावना के नाती नतिया रास्ता में चलत तनी नो तो नतिया का देख के हमारा पर मारे हंसत मुंह मुंद के तहारे पर हंसत अरे हां ए बाबूआ ऐसन का हो गइल कि हंसत हो कुछ बोल अब हमारा का नतिया के कहता कि हई मोटा हमरा के मोटा की न कहता हो बताओ हइसन देख के उ मोटकी कहता हैं मात्र 125 किलो बढ़ही बड़ुआ तरक मोटकी कह देलक अब तू हो कहे लगला 125 किलो हैं हम बाबू अरे काल है हम जो खवानी है अपने आप के अच्छा तो कितना हो गई अरे कहाँ ढेर रहे 124 किलो 900 ग्राम हो ये रहे अब बताओ तो हम कहाँ से मोटा हो गई नी ओ 124 किलो 900 ग्राम 125 किलो नहीं खे ना ना माने त का हो गइल कि ओकरा पर खिसिया गइल बड़ू काहे इतना गाड़ी देता रू ओकरा के रबिया के ना दी माने का ए बचाओ देखो एगो तो नतिया का जने का हो गइल बड़ू नु कौनो रिक्शा वाला के रोकवावत नी नतिया रोकते नहीं कस चल जाता हां तो कैसे रोकसन मान ल तार माने हल्का बाड़ू ऐसे ना रोकते से का जने नतिया आ एगो जाने तो कि कैसे कैसे बेचारा रोक देल ह भल मनुष्य रहे हैं अब हम बैठ के जात रहनी ह आ उ नतिया आके अरे रिक्शा वाला के रोक के खींच के मारे लगल ह राम खिलावन के नाती अरे हां ये तो रिक्शा वाला काहे मारे लगल हो वही न हम कहतनी कि अरे नतिया रिक्शा वाला के काहे मारत रे हां तो का कहतनु कि मारब ना ठेला पर के सामान के ई रिक्शा पर ले जाता बताओ ये सब कहे के चाहिए मैं तो ठेला पर जायला हो हमारा अब हाथ ना बुरा दिन आ गइल बा बबुआ के हम ठेला पर जाइब हो ना हो का कि तू माने तहारे इतना बुरा दिन आइल बा हो तू बताओ ठेला पर होती को से लइका के खेलावल होई नतिया आज हमरा के ठेला पर ढोई का कहबो कहां जातलू रिक्शा पर बैठ के अरे बबुआ कहाँ ना जात रहनी है हमार भगिनिया के पतो हो उतरल बिया ओ ता बियाह भइल भगिनिया के बेटा के बियाह भइल तो कैसन कहला हई न कि ए तनी मामी ओई ह तो हम तनी ओही देखे खातिर जात रहनी है लइकिया माने के पतोहिया के माने कैसन बिया कैसन बिया अरे काए बबुआ अरे आजकल के बेटवन के का जाने का पसंद हो गइल वैसन जाना तर ओइसन लकड़ी लेखा बिया तो एकदम अरे हम फूंक देम ना उधिया जाई फूंक देब तो उधिया जाई अरे एकदम इतना पातो तब का मगर जाए हमारा कुछ का ना तारा का ले देख तारा ओकर पसंद ओकर पतो हमरा के बोलैलस गइनी देखनी ओइनी माने हां तारा का मैं यूं तारा का ले देख तू आज ले शिकायत करेलु थोड़े केहू के शिकायत आज तक हम कइबे ना कइनी का मिली कोई के शिकायत करला से हमारा लड्डू पेड़ा मिली बबुआ बताओ अच्छा तो गइलु हो तो जी तो सेवा सत्कार भइल अच्छा गइबे ना कोई माने पीछे गइ रहलु तो कबो सेवा सत्कार भइल हम जाइब हुआ तो हमार के तो सेवा सत्कार करी ई ना कि जाइते जाइते चूल्हे में भिड़ा देला लोग कि आ गइली मामी तो मामी के हाथे के खाइल जाई बड़ी बढ़िया बनावेले हम यही से जाइल चाही ना कबो अच्छा तो उ निमन ना बनावली से का देहात के आदमी कहाँ निमन बनाइए बहुआ मगर जाए तो केहू से कोई मत अपने घर के बात बस तारा शिकायत कहाँ करेगा तू शिकायत थोड़े करता रहो मैंने बतावत बता दे आज तक हम केहू के शिकायत कइले बनी आज लेना तारा मुंह से तो शिकायत शब्द निकलबे ना करे ए बबुआ देखो हमार एके गो सोच बड़ुए अपना घरे नून भात खा आ अपना घरे पड़ रह केहू के चलावे के ना चाहिए अरे केहू पैसा हूँ रहे का लेना देना अपन घर में रह अपन इज्जत अपना हाथ में बढ़ुए केहू के शिकायत करब उ आई चार गो तरह के बात बोल के जाई तू कहो उ पूछाव पूछ
ई सब से हम दूरे रही ना ये हाँ तारा का ले तो हाँ हमारा ना ई सब से लेवा माने- हमारा बड़ी चिड़ बरेला साड़ी उड़ी मिलेला नो जी हाँ हमारा के उ साड़ी दियो सो साड़ी ना चली सो अबे अपना के बड़ू है ओकनी के कुछ नहीं खे अरे बा के करा ना बाकी उन्हीं के अपने मने की माने हाँ, अपना से ज्यादा नहीं अपना से ज्यादा का एकर उठा मत- के देवल ना चाहिए एकर सब ले मतलब लो एकर जितना मतलब ले ओकनी लो के हई हईसन हाँ, कंजूस कंजूस हाँ ले लो देवे के का बा माने खाली मामी आइल बड़ी हाँ, ले लो मामी मामी से आइल ले बड़ी लो ले लो। हाँ, माने तारा के कुछ भेटाव ना ना अच्छा लड़किया जौन आइल बिया या हवा भइल बा उ कैसन बिया माने एगो तो कहलू कि पातर बिया एकदम ओकरा बाद सूरत तो सकल नहीं थे बबुआ एगो रहेला नो कि सांवरे लोग बा बाकी मुंह पर पानी बा बड़ी सुघर बा हाँ हाँ एकदम ना ए कह दे हमारा तो लागत न हम्म। कि ई हमारा मोटा दहेज मिलल होई ओह, यही से क देले बाड़ी पैसवा मिलत त आंखवा बंद हो जाता हाँ यही से मगर पैसा बा को दिन चलिए बचावा कौ दिन से हैं? बताओ बढ़िया पतोह रही जिंदगी भर खाती बा हाँ, हैं? मरद मेहरारू चली लोग कही कि हाँ बढ़िया बा हाँ। आ लोग पैसा दे के आन्हर लेखा जाता आ कैसनो संगे भाट देता माने सेवा सत्कार तार ना भइल का सेवा सत्कार कहत रहे बबुआ जाए दो आ त काल तो हुनकरो यहाँ गई रहलू हो का दो पाड़े जी यहाँ पाड़े जी के बात मत करो हे बबुआ हमार तो खूने खोल जाला पाड़े जी उ के त नाम कहता लोग के घरिया खूब का दून उनकर बेटा कमाता तो घरे खूब निमन खाना पीना सब हो गई बा सब चीज खूब माने अंदर बाहर सब घर बना के खूब पलंग उलंग सब आइल बा अरे बढ़िया बढ़िया घरे बन जाओ पलंगे हो जाओ आ बाकी घर में केहू के सुखे ना रहे तो ओइसन धन दौलत रह के काम ना माने कर पाड़े के सुख नहीं खे पाड़े के नौकी कहत पड़ियाइन जी के अच्छा कहत पड़ियाइन के बुढ़िया के सुख नहीं खे खाली दिन रात नोटे के पीछे पड़ रहत रहन पाड़े जी मेहरारू के पीछे भगते नहीं खन मेहरारू दिन भर रोवत रहले बेचारी ओकर बड़ी दुख बा ए बबुआ पड़ियाइन बड़ी के? अरे पूछ मत बड़ दुख बिया बेचारी ऐसन मरद रहे चाहे मत रहे का करे के बा जरा हाँ तारा का ले देखो भाई माने तारा ई सबके हाँ तारा बाकी तो हई रम खेलावनवा के हम छोड़ब ना ना हम ना हो अभी हम देख के आवत नहीं बबुआ बताओ तारा वैसन माने इतना दूबर पातर आदमी के ई कैसे कह देलक कि ठेला पर जाई जाई त 460 पर जाई देखो नतिया देखो। होता रे रुक रे नतिया रम खेलावनवा बताओ हो काकी के ठेला पर कह देला त खिसियाइल बड़ी त 407 पर जाए लायक बड़ी या ठेला पर कहला पर खिसिया जतरी या तनी काकी के भाई काकी होई झगड़ा झंझट ना करेली इनका काल करे के बा केहू के शिकायत का करे के बावे ई साफ सुथरा होई कोनो घर से छोड़स ना लेकिन केहू के शिकायत करबो ना करस या तनी काकी के देखे नमस्कार दोस्तों मैं आपका दोस्त वीआईपी विजेंद्र सिंह हमरा संगे बानी पूजा वर्मा जी और नाम बताओगे थोड़ी देर और नाम तो सब लोग जानता है आ यहाँ के एक्टिंग कैसन करता नहीं जरूर बताएं आज ही कॉमेडी वीडियो बनैनी है सन एक श्रृंखला चली झगड़ाइन काकी चिड़चिड़ाही काकी हाँ झगड़ाइन काकी नाम एक कर देते हैं जैसे फेंकू बाबा रहे झगड़ाइन काकी या फेंकू काकी करके भी अभी आवत है नेक्स्ट वीडियो हमने एगो माँ पर बड़ा निमन वीडियो बनाने से ओकर लिंक है जी कोना पर बावे जाके देख ले हम लोग लेकिन अच्छा वीडियो बनेला पर चलत नहीं है तो अच्छा एक बात हम बोलम सब लोग कहेला कि आप लोग बढ़िया वीडियो बनाई जा बढ़िया वीडियो बनाई जा और जब हमनी के दिल से कुछ अच्छा करल चाहिए ना जा अच्छा बनाई ना जा मेहनत करी ना जा तो रउआ लोग कोई रिस्पॉन्स ना दी आज देखी माई के संगे जैसे जैसे होता घटना देखी सच्चाई ओकर कोना पर लिंक दिल बन जाके देखे बहुत अच्छा ओकरा के हमनी के पिक्चराइजेशन करनी है लेकिन वो चलत नहीं है लेकिन वह गंदगी बनाओ या कुछ और बनावे लगो या लोग बनाओ तवे गंदा गंदा कंटेंट तो खूब चलता जहाँ एक और लोग कहता कि अश्लीलता पर रोक लगाई जा और वही एक और लोग अच्छा बनैला पर लोग देखते नहीं अश्लीलता के बढ़ावा भी देता लोग आ जितना लोग कमेंट करते हैं कि अश्लील कंटेंट ना होके चाहिए अच्छा अच्छा वीडियो और गाना बने उनका हम टाइमलाइन पर जाके देखनी है कोनो हमनी के ऐसा आदमी के जो अच्छा वीडियो बा सारा वीडियो अभी तक 800 वीडियो हुई 800 में 800 वीडियो अच्छा बा वो कोनो वीडियो शेयर ना कैले हैं यहाँ तक कि माई बाबूजी वाला भी शेयर नहीं करते लेकिन वो खाली आके मैसेज जरूर कर देता रहे तो भैया मैसेज करे से पहले अश्लीलता के विरोध करता रहा मैसेज करे से पहले तू अपना टाइम लाइन पर कोनो भी एगो अच्छा वीडियो शेयर कर तब मैसेज कर ऐसा ही देखते रह लो हंसत रह लो कंटिन्यू वीडियो लेकर आओ टेंशन चैनल सब्सक्राइब नहीं कैले कर दी
फेंकू काकी आ गइल बड़ी, फेंकू बाबा आ रहल बड़े, आ सारा टीम फैंस आ गइल बा। हमनी के धूम मचावे वाला। तब तक के लिए भारत माता की जय, वंदे मातरम, जय जय भोजपुरी।